बता दे। त संगवारी, हमन जात हन कवर्धा, अउ कवर्धा में कहाँ जात हन? छट्ठी में जात हन संगवारी हो, छट्ठी बर्थडे में। तो काकर घर जात हन, तेला आप मन हमर ब्लॉग में जाके देखहू, त आप मन ला पता चलही। तो फिलहाल आप मन ब्लॉग में बने रहो, शॉर्ट्स में बने रहो हमर चैनल में। अउ जेन जेन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लूहू, है ना जी? हाँ, बिल्कुल। ताकि आप मन ला नवा नवा वीडियो देखे बर मिलही अभी कंटिन्यू। अउ कुछ बोलना चाहत हस, जल्दी बोल दे। अउ संगवारी हो, हमन दोनों झन बस नहीं असन, हमर संग में हमर डिम्पल, तमन्ना जावत हे। डिम्पल जावत हे। हमर तमन्ना जावत हे संग में। डिम्पल ला संग। डिम्पल ला भी घर में सवा कहाथन कि डिम्पल जानी ना गाड़ी दी, मौसी मोर बर खाऊ लाबे कि मोर फोन लगाए रहिस हे। अब जाते ना त वो पक्का संग धरतिस। संग धरतिस। एकर सेती मैं बोले चल वापसी में आबो तब जाबो अइसे करके। संगवारी हो, एगो चंडी मंदिर आ गे। अभी हमन बेरला के आसपास पहुंचे हन। अभी बेरला के आसपास पहुंचे हन संगवारी हो। मतलब बेरला पहुंचे नहीं हन अभी। पहुंचे नहीं हन, बहुत लेट निकले हन घर से। अब घर में भी थोड़ा काम है, ओकर वजह से। ये मंदिर ला दिखात हूँ आप मन ला। ये मंदिर ला कौन कौन जानत हो, कौन कौन आए हो, तेला कमेंट करके बताओ। कौन आए हो संगवारी हो? एक ठो के हरे? ओकरे हिस्सा हरे चंडी। ओकरे हिस्सा ही हरे, देखो।